अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉटशी प्रोग्राम में भली कार मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, हॉटशी प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं अॼु जेका डेवलपमेंट थी आहे सुप्रीम कोर्ट में फ़ौजी अदालतनि जे हवाले सां त सिविलियन जा जेके केस आहिनि उहे फ़ौजी अदालतनि में हली सघनि था या नथा हली सघनि। इन हवाले सां चीफ जस्टिस उमर अता बंदियाल 9 रुकनी जेका बेंच ठाही हुई उन में जस्टिस फ़ाइज़ ईसा भी हो, पर या बेंच उन वक़्तु टुटी पई जॾहिं जस्टिस फ़ाइज़ ईसा इन ते एतिराज़ कयो। उनजो चवणु हो त जेसिताईं जेको सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजर बिल जो मामिलो हिकु हंधि नथो थिए तेसिताईं हू कंहिं बि ठहंदड़ बेंच खे बेंच तस्लीम ई नथो करे। इन खां पोइ इहो बेंच टुटी वियो, जंहिं ते फौरी तौरु चीफ जस्टिस पारां 7 रुकनी मेंबरनि ते ॿधल नओं बेंच जोड़ियो वियो। चीफ जस्टिस उमर अता बंदियाल जी सरबराही में 9 रुकनी बेंच जे टुटण खां पोइ 7 रुकनी बेंच जुड़ियो, जंहिंमें अॼु जेका की इन हवाले सां ॿुधणी थी ऐं इहा जेका ॿुधणी आहे सुभाणे ताईं मुलतवी कई वई आहे। इन हवाले सां जस्टिस क़ाज़ी फ़ाइज़ा जो चवणु त सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस ऐं प्रोसीजर बिल अञा नाहे, इन हवाले सां इन जो फ़ैसिलो अञा न थी सघियो आहे। जेसिताईं इहो मामिलो हिकु तरफ़ नथो थिए तेसिताईं हू कंहिं बि बेंच जो हिसो नथो थी सघे, छो त हू कंहिं बि बेंच खे ठहंदड़ बेंच खे बेंच नथो सम्झे। जस्टिस क़ाज़ी फ़ाइज़ ईसा जे इन रिमार्क्स खां पोइ हिकिड़े ॿिए सीनियर जज पारां पिणु इहो चयो वियो त हुनखे पिणु इन मामले ते एतिराज़ आहिनि, जंहिंखां पोइ इहो बेंच टुटी वियो ऐं 7 रुकनी बेंच इन हवाले सां जुड़ियो। इन हवाले सां जेके पिटिशनर्स आहिनि एतज़ाज़ एहसन लतीफ़ खोसा उन्हनि पारां पिणु जेके आहिनि से प्रेस कॉन्फ्रेंस कई वई, अदालत में उन्हनि पारां दलील ॾिना विया ऐं जंहिं ते चीफ जस्टिस जो चवणु हो त हू चाहिनि था त इन खे मामले खे जल्दी हिकु तरफ़ करे वठनि। इन करे इहा ॿुधणी सुभाणे ताईं मुलतवी कई वई आहे। इन हवाले सां अॼोके प्रोग्राम जे पहिरें हिसे खे तरतीब ॾिनो आहे, इन ते बि ॻाल्हाईंदासीं। गॾोगॾु इन ते बि ॻाल्हाईंदासीं त मुल्क में हिन वक़्तु जेका मुआशी सूरत हाल आहे उहा तमामु घणे बहरान जो शिकार आहे। हुकूमत जी लख कोशिशनि बावजूदु, वज़ीर आज़म ऐं डार जी कोशिशनि बावजूदु अञा ताईं IMF सां जेको मुआहिदो आहे जंहिंजो टाइम 30 जून ते ख़तमु थी रहियो आहे, उन में का डेवलपमेंट न थी सघी आहे। इन हवाले सां वज़ीर आज़म पारां MD IMF सां पिणु मुलाक़ात कई वई। इन हवाले सां जो प्रोग्राम में जे महिमान असांखे ॻाल्हाइण लाइ जॉइन कयो उनजो तारुफ़ कराईंदी हलां। सीनियर दर्जे निगार शाहीन कुरैशी साहब मुझसे गए। शाहीन साहब, वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। शाहीन साहब, ये जो डेवलपमेंट हुई है ज़्यादा इधर उधर चीज़ों को नहीं करेंगे, मुख्तसर जो है जो 9 रुकनी बेंच था और जस्टिस क़ाज़ी फ़ाइज़ ईसा और एक और मोअज़्ज़ज़ जज के एतराज़ करने पर या उन्होंने ख़ुद को इस बेंच से अलग कर दिया कि जब तक जो है वो सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजर बिल का मामला जो है एक तरफ नहीं होता वो किसी बेंच का हिस्सा नहीं बनेंगे, बल्कि वो किसी बेंच को बेंच ही नहीं मानते। क्या कहिएगा? जी जी, तो जस्टिस सीनियर प्यूनी जज और बल्कि नामजद चीफ जस्टिस जो है काजी फ़ाइज़ ईसा साहब के अलावा जस्टिस सरदार तारिक साहब हैं, उनके बाद सबसे सीनियर मोस्ट हैं। उन्होंने भी उनके साथ यकजहती का इजहार किया कि आपने सुप्रीम कोर्ट जो है प्रोसीजर का जो एक्ट को स्टे दिया है उसके खिलाफ, जब तक आप इसको नहीं करते तो जितने मजीद भी जो हैं बेंच बनेंगे वो गैर कानूनी होंगे। ये एक बहुत बड़ा जो है उनका जो है कमेंट है सुप्रीम कोर्ट में। कल को आने वाले वो चीफ जस्टिस हैं, लेकिन हैरत तो इस बात की भी है कि 7 रुकनी बेंच बन गया और उस पर प्रोसीडिंग शुरू हो गई और मौजूदा हुकूमत के अटॉर्नी जनरल ने भी उस पर कोई ऐसी बात नहीं की और वो प्रोसीडिंग शुरू हो गई। जबकि ये भी आज हमें पता चला कि इससे पहले जो है चीफ जस्टिस अता बंदियाल साहब ने इनसे पूछा था कि आप जो हैं इंटरनल काम जो हैं ऑफिशियल काम में वो कर रहे हैं, बेंच में क्यों नहीं आ रहे। तो उन्होंने बताया कि मैंने इनको 5 सफ़ात पर मबनी खत लिखा है जिसमें सारा कुछ ये बताया कि हम कानून को तो स्ट्राइक डाउन कर सकते हैं, लेकिन पार्लियामेंट के बने हुए कानून को के खिलाफ स्टे नहीं दे सकते। तो जिसके अंदर ये कहा गया है कि जितने भी जो बेंच बनेंगे वो सीनियर मोस्ट 3 जज जो हैं, यानी एक चीफ जस्टिस और 2 सीनियर मोस्ट जज ऑफ सुप्रीम कोर्ट हैं, वो बाहमी मुशावरत यानी 2-1 से या 3-3 से जो भी होगा अक्सरियती राय से वो बेंच बनाएंगे जितने भी केसेस आएंगे। क्योंकि बात जो है बार एसोसिएशन की तरफ से चल रही थी कि भाई इस पे कानून साजी हो और मर्जी के बेंच बनते हैं और सिलेक्टेड बेंच बनते हैं। और जिस तरह आज भी उन्होंने हवाला यही दिया कि जो कल सबसे आखिर में दरख्वास्त आई थी तो साबिक चीफ जस्टिस की, उसे
درخواست نمبر 1 بنا کے جو ہے اوپر لے آئے ہیں، جبکہ اس سے پہلے جو ہے پی ٹی آئی کے سابق یا وہ چیئرمین کی آئی تھی تو اس کو بھی آپ نے پیچھے لے گئے جن کی درخواست پہلے تھی، اور جو جسٹس جواد خواجہ کی درخواست سب سے بعد میں تھی اس کو پہلی میں کر دیا. تو یعنی یہ تضاد موجود ہے، یہ بات چیت ہو رہی ہے کہ، اور انہوں نے اس میں بڑا برملا کہا کہ اس طرح کے طرز عمل کے بعد جو ہے، اور انہوں نے اس پہ بھی جو ہے احتجاج کیا کہ جب انہوں نے یہ فیصلہ ایک دیا تھا تو وہاں پہ سابق جو کل ریٹائر ہو گئے ہیں رجسٹرار سپریم کورٹ عشرت صاحب، تو انہوں نے ان کا جو ہے فیصلہ اتار دیا وہاں سے، اور پھر انہوں نے یہ سوال کیا کہ اس کے بعد 6 رکنی بینچ بنا دیا گیا، اور جس سے میرے فیصلے کو، سپریم کورٹ کے فیصلے کو رد کر دیا گیا. تو اگر وہ ریویو بینچ تھا تو اس میں مجھے کیوں شامل نہیں کیا گیا تھا؟ تو یہ یعنی بڑے قانونی مسائل ہیں جو کہ ایک عدلیہ کے اندر تقسیم ہے، اور جو عطا بندیال صاحب کی چیف جسٹسی کے دور کے اندر جو کچھ ہو رہا ہے سپریم کورٹ کے اندر، ایک واضح ترین ڈیوائیڈ ہے جس سے جو ہے آج تک کوئی بھی چیز جو ہے بما وہ الیکشن کا 184(3) کا جو کیس تھا اور وہ تمام معاملات جو ہیں ان کی، ایون جو آج کا کیس چل رہا تھا کہ بھئی وہ فوجی عدالتوں میں جو ہے سیویلین کا کیس نہ سنا جائے، اس کی کیا ایک سینکٹیٹی ہوگی؟ چاہے وہ اعتزاز کہتے رہیں کہ بھئی کھوسا کہتے رہیں، لطیف کھوسا، کہ بھئی ہاں یہ تو اس وقت اویلیبل جج اتنے ہیں. تو دیکھیے ایک ادارے کی ایک تقدیس ہوتی ہے اور ایک انصاف کی روح کو عوام الناس نے ایکسپٹ کرنا ہوتا ہے. جس طرح ذوالفقار علی بھٹو شہید کی جو ہے نا ایک عدالتی قتل کو کبھی بھی تسلیم نہیں کیا گیا، اور عالمی سطح پہ جو ہے جوڈیشری میں کبھی اس کو جو ہے ایک سیاہ باب کہا جاتا ہے، جوڈیشل مرڈر کہا جاتا ہے. تو اسی طرح جب آپ کے اپنے جو ہے عدالتی صفوں میں جج بردر ججز کے اندر اتنا شدید اختلاف ہے کہ آج دیکھیے اس کے اندر ایک بڑی قابل ذکر بات ہے، میں زیادہ نہیں اس کو ایکسپینڈ کروں گا، کہ قاضی فائز عیسیٰ کو اس سے پہلے تو 60-70 کیسز کی جب ریسرچ آئی ہیں، انویسٹیگیشن ہوئی ہے، جرنلسٹوں نے کر کے کیسز بتائے ہیں کہ پچھلے عرصے میں جو ہوئے ہیں، اس کے اندر ان لوگوں کو نہیں لیا جاتا جس میں قاضی فائز عیسیٰ بھی ہیں اور سردار طارق بھی ہیں، جو دونوں سینئر موسٹ ہیں آفٹر چیف جسٹس. اور کل تو فائز عیسیٰ صاحب جو ہیں وہ نامزد بھی ہو گئے ہیں اگلے چیف جسٹس 17 نومبر سے، لیکن ان کو اب اس لیے کہ وہ بڑے جمہوری اقدار کی بات ہے، اس نقطہ نظر سے عطا بندیال صاحب نے انہیں بینچ میں لے لیا کہ بھئی یہ لوگ جو ہیں ہو سکتا ہے کہ فیصلہ دیں کہ نہیں ملٹری کورٹ کے اندر جو ہے نہیں چلانا چاہیے. اچھا شاہین صاحب بالکل اس بات پر فائز عیسیٰ صاحب نے کہا جب ان کو ریکویسٹ کی گئی اور ان کو کنونس کرنے کی کوشش کی گئی اعتزاز حسن کی جانب سے کہ بھئی یہ گھر کا معاملہ آپ دیکھیں کہ باہر سے گھر پہ حملہ ہو رہا ہے، تو انہوں نے کہا کہ وہ قانون اور آئین کے مطابق جو ہے وہ فیصلہ کریں گے، وہ جو انہوں نے حلف لیا ہے وہ اس سے انحراف نہیں کر سکتے. تو پہلے جو ہے پروسیجر والا معاملہ جو ہے پریکٹس اینڈ پروسیجر والا جو بل ہے اس کو ایک طرف ٹھکانے لگایا جائے، اس کے بعد وہ کسی اور چیز پہ وہ جو ہے وہ سوچیں گے. یہ تو ایک طرف ہو گیا. آپ کو نہیں لگتا کہ یہ جو بھی کوششیں ہو رہی ہیں چیف جسٹس کا ایک جو مشکوک قسم کا کردار ہے وہ جس پر جو ہے بڑی تنقید بھی ہوتی رہی ہے کہ جس طرح وہ بینچ میں شامل ججوں اپنے ہم نوا ہم خیال ججوں کو شامل کرتے ہیں، اور یہ پورا جو معاملہ ہے یہ شیلٹر دینے کی کوشش کی جا رہی ہے 9 مئی کے واقعات میں جو ملوث تھے. ہم اس بات پر نہیں آتے کہ جو سیویلین یا فوجی عدالتوں میں ان کا ٹرائل ہونا چاہیے نہیں ہونا چاہیے، بہرحال یہ اس چیز کو قانون اور آئین کے مطابق دیکھنا چاہیے. لیکن اس وقت جو کھوسا صاحب کی رکنیت بھی معطل کی گئی، اعتزاز صاحب کی بھی معطل کی گئی، تو یہ جو آج ایگزامپلس بھی دی گئیں کہ جنہوں نے پریس کانفرنس کی ان کو چھوڑ دیا گیا، جنہوں نے نہیں کی ان کو پکڑ دیا گیا. تو آپ نہیں سمجھتے کہ یہ جو سارا معاملہ ہے جس طرح سے عدلیہ کا کردار رہا ہے جو ہے پی ٹی آئی کے حوالے سے، تو یہ ساری چیزیں اس گٹھ جوڑ کو بڑا بالکل ایکسپوز کر رہی ہیں؟ میں اگر آپ کو بالکل بے لاگ اور ذاتی ایک رائے دوں نا جو کہ بے ویلڈ ہے، مجھے سارے 43 سال تو جو ہیں 45 ہو گئے ہیں اب تو
کیونکہ 2 سال میں جب اسٹوڈنٹ تھا جب بھی صحافت کرتا تھا، میں نے تو اس طرح کا کبھی بھی صورتحال نہیں دیکھی جو عدالتی ہے. ٹھیک ہے رہا ہے جسٹس انوار الحق کے دور میں بھی ہوا، اب اور بھی ہوا، میں ہم لمبی کہانی میں نہیں جاتے، لیکن جس طرح سے یہ آج جو بات ایون یہ کیس جو فائل کیا گیا ہے کہ سول کا جو ہے اس میں ملٹری کورٹ کے اندر کیسے ہوگا، اس کی بھی ذمہ داری میں ذاتی سوچ میں سمجھتا ہوں کہ جوڈیشری کے اس طرز عمل میں ہے کہ وہ سیاسی انگیجمنٹ کے اندر موجود ہیں. جب آپ میرٹ کے اوپر فیصلے نہیں کریں گے اور جب آپ یہ کہیں گے کہ وہ ان کیسز میں بھی ضمانت دی جا رہی ہے جو ابھی درج نہیں کیے گئے، بالکل، اور 9 کیسز کی 7 کیسز کی، تو کیا یہ پاکستان کے عوام نے نہیں دیکھا کہ جب ایک نوٹس دینے جا رہے ہیں تو وہاں پولیس والے پہ کیسے تشدد ہو رہا ہے نوٹس لے جانے پر، اس کے بعد اگر پولیس وہاں جاتی ہے تو کیسے پیٹرول بم پھینکے جا رہے ہیں. اور طریقہ یہی ہوا ہے پاکستان کی ساری عمر سیاست میں بھی یہی ہوا ہے، جتنا بڑا لیڈر ہو کہ آپ اس کے اندر لیگل ریکورس کرتے ہیں، عدالت کا دروازہ کھٹکھٹاتے ہیں. اگر آپ محسوس کر رہے ہیں کہ کوئی زیادتی ہو رہی ہے تو اس کو بھائی ایک لیگل اس کا ریکورس ہوتا ہے، لیگل پلیٹ فارم کے اوپر آپ انصاف کے طلبگار ہو جاتے ہیں. لیکن یہ تو نہیں ہوتا، اور نہ ہی عدالتیں یہ کرتی رہی ہیں کہ عدالتیں جو ہیں اس کے اندر رکاوٹ بنا لیں کہ اگر ایک آدمی کو لے گئے ہیں تو آپ اس کو سرکاری مہمان خانے میں رکھتے ہیں اور بلواتے ہیں، اور اس طرح کی جو چیزیں قوم نے دیکھی ہیں. ٹھیک ہے ہم عدالت کا احترام ضرور کرتے ہیں، لیکن کیا احترام عدالتوں نے خود اپنا رکھا کہ بھئی آپ آپس میں ہی لڑ جھگڑ رہے ہیں، ایک دوسرے کے بارے میں آپ ہی آراء دے رہے ہیں، تو ہم تو اس میں حق بجانب ہے نا کہ ہم یہ بات کریں. لیکن یہ کہ اگر یہ اعتماد مجروح نہ ہوتا حکومت کا بھی اور مسلح افواج کے ساتھ جتنا بڑا ہے کہ واقعہ آیا سامنے، ان کی مطلب ہے تنصیبات پہ حملے ہوئے، ان کے جو ہیں اہم ترین جگہوں پہ حملے ہوئے اور ملٹری کی مائٹ کو جو ہے چیلنج کیا گیا، ان کی طاقت کو، ان کے قومی ادارے کے جو ہے حیثیت کو دراصل چیلنج کیا گیا، تو اس کے اندر قوم کے ایک ادارہ ہے وہ، اور اس کے اندر ایک قانون کے تقاضے کے مطابق ہونا چاہیے تھا. لیکن جب یہ احساسات ہو جائیں کہ بھئی کسی ایک مخصوص پارٹی کے ساتھ جو ہے وہ عدالت ہے اور وہ ان کا پارٹی سربراہ جو ہے عدالتوں کا اس طرح کریں، جس طرح دیکھیے کل یہ کیس گیا ہے، کل یہ درخواست جو خواجہ صاحب کی بھی گئی، اعتزاز کی پرسوں گئی، آج کیس لگ گیا. اور اگر آج 2 ارکان نے، 2 معزز جج صاحبان نے اعتراض کیا تو اس کا نتیجہ یہ نکلا کہ آج ہی 1:30 بجے دوبارہ جو ہے اس کی پروسیڈنگ شروع کر دی اور 7 رکنی بینچ بنا دیا. تو کہنے کا مقصد ہے کہ یہ ایک چیز واضح ریکارڈ کے اوپر آ چکی ہے کہ پی ٹی آئی ریلیٹڈ جو معاملات ہیں اور مخصوص جو ہیں جو چیزیں سامنے آج تک آتی رہی تھیں، اس حوالے سے جو ایکسٹرا ایکٹیویزم ہے عدالتوں کا، اس نے ایسی سچویشن پیدا کی جس سے ایک ہمارے سرکاری اداروں کا اور حکومتوں کا کانفیڈنس مجروح ہوا. اور جب ضمانت، دیکھیے مجھے یہ بتائیے، کہا جاتا ہے کہ آپ کیس پیش کریں، جب آپ کو تفتیش میں بھی شامل نہیں ہو رہے اور ضمانتوں پہ چلے جاتے ہیں اور کوئی سنجیدہ رویہ نہیں ہے. اور ویسے تو سچی بات سیاسی یہ ہے کہ 1 سال سے وہ اس ادارے کو ٹارگٹ بنا رہے تھے، یہ سٹیج آنی ہی نہیں چاہیے تھی. کیا وہ میر جعفر اور میر صادق کہنے والوں کو اتنا 1 سال کا موقع دینا چاہیے تھا؟ میری ذاتی تجربے میں، میرے صحافت کے تجربے میں اتنا موقع کبھی کسی کو نہیں دیا کہ وہ گریبان تک آ جائے، گریبان تک ہاتھ ڈال لے، جسے آپ جو ہے فیور ریٹ جو ہے رکھتے رہے ہیں اور جسے آپ اتنا زیادہ سپورٹ کرتے رہے ہیں. تو کیونکہ ان کا ایک سامنے ایک آ چکا ہے کہ ایک ایجنڈا تھا اور اس ایجنڈے کے اوپر جو ہے کنسنسس نہیں بھی ہے، تو رائے زنی ہو رہی ہے کہ جس طرح سے انہوں نے سائفر کا معاملہ چھیڑا اور دیگر معاملات چھیڑے اور وہاں سے پھر ہٹ جاتے ہیں، پھر یو ٹرن لے لیتے ہیں، پھر وہ جنرل باجوہ کی طرف چلے جاتے ہیں، پھر وہ کسی سیاستدان کو، سیاسی رہنما کو کر دیتے ہیں، پھر وہ اپنے قتل کے الزامات جو ہیں
वो सर्विंग जो है ठीक, जर्नल पे शाहीन भी साहब, बड़ी लगाते हैं, बड़ी बड़ी वो खुल के आसिफ इस अली पे जरदारी। माफ कीजिएगा आपको इंटरप्ट कर रही हूँ, बड़ा खुल के इस पे बात हुई। एक अंदर ही जब डिवीजन है अदलिया के फैसलों पर एतराजात है और अदलिया के अंदर इतनी डिवीजन है, तो फिर जो फैसले आएंगे उन पर भी तो जाहिर है फिर तनकीद भी होगी और उस हवाले से लोग सवाल भी उठाएंगे। ये कहिएगा कि इस वक्त मुआशी सूरत हाल जो है मुल्क की, वो खतरनाक तरीन जिसको कह सकते हैं उस मोड़ पे आ चुकी है, और IMF के हवाले से जो मामलात हैं वो अभी तक तय नहीं हो पा रहे। हुकूमत बड़ी परेशान है, कर्जों की अदायगी भी करनी है। दोस्त ममालिक का जो मदद का प्लान भी था वो ये सामने आया कि दोस्त ममालिक जो इन्वेस्ट करेंगे उसके हवाले से एक जो है वो एपेक्स कमेटी भी बनाई गई है जिसको मॉनिटर भी किया जाएगा। सहूलतकारी के हवाले से वज़ीर आज़म और अस्करी क़यादत भी उसमें होंगे। लेकिन वज़ीर आज़म ने आज MD IMF से भी मुलाकात की है और इस मामले पर बातचीत की है कि पाकिस्तान के IMF के साथ जो मुआहदे हैं, जो मामलात हैं, उनको आगे बढ़ाया जाए। क्या कहिएगा? जी, इससे प्राइम मिनिस्टर के वहाँ फ्रांस जाने से पहले और MD IMF से मुलाकात से पहले भी डार साहब जो हैं अमेरिकन सफीर से भी मुलाकात कर चुके हैं। उससे पहले प्राइम मिनिस्टर MD जो है IMF को टेलीफोन भी कर चुके हैं। लेकिन सबसे पहले अगर हम फाइनेंशियल साइड पे आए हैं तो हम आपके रीडर्स को ये बताते हैं कि जो बिलावल भुट्टो जरदारी साहब ने पीपल्स पार्टी के चेयरमैन की हैसियत से हुकूमत को कहा था, जो क्योंकि आज बजट का दिन है, कि फिर हम बजट मंजूर नहीं करेंगे अगर इमदाद ना दी गई, तो इसहाक डार साहब ने 100 अरब का जो है इशारा दिया है कि जो सैलाब मुतासरीन हैं उनका कम अज कम हक है कि उन्हें 100 अरब की इमदाद दी जाए। और उन्होंने बड़ी तफसील के साथ बताया कि कितने जो हैं उनकी बहाली के मंसूबे हैं और उसके अमाउंट कितने हैं। तो वो जो है 30 अरब डॉलर का नुकसान था। तो लिहाजा मुख्तसरन ये मैं सैलाब की बात सिंध के हवाले से कह दूं कि सिंध हुकूमत और बिलावल भुट्टो जरदारी के एहतजाज और अवाम की और सैलाब ज़दगान की इमदाद के ऊपर जो उन्होंने मौक़िफ़ जुर्रतमंदी से लिया था, उस पर 100 अरब की इमदाद पर जो है इसहाक डार साहब एग्री कर गए हैं और मजीद इसकी डिटेल जो है आप दे देंगे खबरों में। लेकिन जहाँ तक आपने इस बात की थी कि इकोनॉमिक रिकवरी प्लान जो है वो दिया गया है IMF की मुलाकात से पहले, तो उसमें दो तरह की चीज़ें चल रही हैं कि भाई जो स्पेशल इन्वेस्टमेंट फैसिलिटेशन काउंसिल और एपेक्स कमेटी जो है प्राइम मिनिस्टर ने अपनी सरबराही में बनाई है, उसके अंदर जो है चीफ ऑफ आर्मी स्टाफ जनरल आसिम का एक अहम और अफवाज का एक अहम रोल भी रखा है। वो मेंबर भी आसिम साहब को बनाया गया। उसके अंदर काफी सारी बातें होने वाली हैं। मेरा नुक्ता नजर तो दुरुस्त है। मैं ये समझ रहा था कि जो पॉलिटिकल फोर्सेस जो हैं वो ये समझ रही हैं कि जो पाकिस्तान के बदतरीन इक्तसादी मसाइल हैं और जो पौने 4 साल में जो हैं पिछली हुकूमत के दौर में और बदतरीन हो चुके थे, जिनको दिवालियेपन की जो है बात कर रहे थे कि पाकिस्तान दिवालिया हो जाएगा, और पूरी कैंपेन भी जो है साबिक हुक्मरानों ने जो है और PTI ने जो है चलाई और बाद में भी चलाई जब वो अदम एतमाद के नतीजे में रुखसत हो गए, और बहुत उसके अंदर साजिशों की भी बातें हुई, टेलीफोन कॉलें भी आई जिसके अंदर जो हैं शौकत तरीन साहब जो हैं वजीर खजाना सरहद के पख्तूनख्वा और वजीर खजाना पंजाब से बात कर रहे थे कि IMF के हवाले से इस तरह की डॉक्यूमेंटेशन कीजिए। तो ये सारा कुछ हुआ और वो श्रीलंका के हालात बना देने के हालात, इक्तसादी बदहाली और किस तरह से कब्जे होंगे और किस तरह लोगों ने महलों को तोड़ा, ये एक एजेंडा था जिसकी वजह से आज इसहाक डार साहब ये भी कह रहे थे कि हमारा जियो स्ट्रेटेजिक जो है पोजीशन है उसकी वजह से IMF ये कर रहा है। यानी उसमें वो इशारा ये देते हैं कि IMF जो है एक हमारे चाइना की तरफ झुकाव की वजह से या ईरान सऊदी अरब वगैरह के साथ जो हम रीजनल इलाकाई सतह पे अपने अरेंजमेंट्स और सेकंड ऑप्शन की बात कर रहे हैं, उस वजह से हमें जो है वो रखा जा रहा है, जबकि हम तमाम कंडीशंस को पूरा भी कर चुके हैं। और 9th रिव्यू को आप देख लीजिए कि
سال ہونے کو ہے کہ اس کو پورا نہیں کیا جا رہا، اور آج 7 دن رہ گئے ہیں۔ لیکن اس کے ساتھ جب ریکوری پلان کی بات کرتے ہیں تو پورے پاکستان کے ماہرین معیشت جو ہیں اور سیاسی رہنما جتنے بھی تھے اور صاحب الرائے لوگ جو اوپینینیٹڈ ہیں، وہ یہ کہتے تھے کہ چارٹر آف اکنامکس یا معاشی ایک ایسا لانگ ٹرم پلان بنایا جائے، جس کو گزشتہ کوئی 2 ہفتے پہلے آصف علی زرداری صاحب نے لاہور میں، پنجاب میں، بڑی سگنیفیکنٹ بات ہے، یہاں کے صنعت کاروں اور چیمبرز کے، مختلف چیمبرز کے جو ہے سربراہوں اور لیڈرشپ سے ملاقات کرتے ہوئے کہا کہ 3-4 سال کی حکومت کے دوران کوئی پالیسی نہیں بن سکتی، اور اس سچویشن سے نکلنے کے لیے 50 سال کی پالیسی جو ہے وہ چائنا کی طرز پر بنائی جائے۔ تو جب چارٹر آف معیشت کی بات ہو تو ایسی صورت میں اس طرح کا جو اکنامک ریکوری پلان بنایا، جس کے اندر مجھے بلاول بھٹو بھی نہیں نظر آئے اور بھی سیاسی سٹیک ہولڈر نظر نہیں آئے، تو سمجھ میں نہیں آتی کہ ہمارے سر پہ الیکشن ہے تو کل کو ان تمام انیشیٹوز کا، ان ایپیکس کمیٹیز کا فیوچر کیا ہوگا، کیونکہ یہ تو ایک ایسا لانگ ٹرم پالیسی بننی چاہیے، ایک شارٹ ٹرم پلان ہونا چاہیے کہ ہمیں جو یہ 24 ارب ڈالر کی ادائیگیاں کرنی ہیں ایک سال میں، اس کو کیسے کرنا ہے، اور اس کے اندر ہمیں کن کنوں نے انڈرسٹینڈنگ دی ہے کہ ظاہر ہے کوئی نہ کوئی تو ہم انحصار کر رہے ہیں کہ ہمارے جو ہیں پرائم منسٹر بھی اور ڈار صاحب بھی کہتے ہیں کہ دیوالیہ نہیں ہوگا ملک اور ادائیگیاں وقت پہ ہم مینج کر رہے ہیں۔ لیکن اس تمام ڈیفیکلٹ سچویشن میں مجھے نظر نہیں آ رہا تھا کہ جب تک بلاول بھٹو نے جو ہے بجٹ کے اوپر سپیچ سے بھی ان کا احتجاج کیا اور سپیچ نہیں کی، اور پھر انہوں نے یہ بتایا کہ ہم بجٹ کے اندر بھی ریزسٹ کریں گے اگر ہمارے ساتھ کیے گئے وعدے پورے نہ کیے گئے، اس لیے کہ سندھ کے لوگ تو آج بھی پانی میں ڈوبے ہوئے ہیں، یا جن کے جانور، فصلیں تباہ ہو گئیں، جن کے جو ہیں گھر ٹوٹ گئے، اسکول ٹوٹ گئے، ہاسپٹل ٹوٹ گئے، تو سڑکیں ٹوٹی ہوئی ہیں، پل ٹوٹے ہوئے ہیں، تو وہ سارا جب آپ منظر دیکھتے ہیں، بلوچستان کے اندر بھی انریسٹ ہے، تو پنجاب بیس جس طرح کا معاشی استحکام کا خواب جو ہے نا، اس کے اوپر سوالات اٹھنے شروع ہو چکے ہیں۔ انٹیلیجنسیا یہ بات کر رہا ہے کہ اگر اس وقت جب کہ نگران حکومتیں مہینے سوا مہینے میں آئے ہی چاہتی ہیں، اس وقت آپ فارن انویسٹمنٹ کو کیسے جو ہے کیپ کر سکیں گے، کس طرح جو ہے عالمی سطح پر جو ہے انویسٹر کو متاثر کر سکیں گے، موبلائز کر سکیں گے، قائل کر سکیں گے کہ بھئی پاکستان کے اندر تو ایک سیاسی عمل کے بعد نئی حکومتیں بنیں گی اور پالیسی سازی بعد ازاں ہوگی، تو آج تو کوئی پالیسی سازی کرنے کی پوزیشن میں نہیں ہے۔ تو بہرحال اس طرح کی بہت سارے سوالات ہیں، اور میں سمجھتا ہوں کہ 2 طرف پہ یہ کام ہو رہا ہے۔ ایک تو وہ ایم ڈی آئی ایم ایف کو مل رہے ہیں کہ کوئی آپشن ایسا نہیں ہے، اور کہ ملک کی جو اقتصادی بدحالی میں مزید اضافہ کیا جائے، اور جو ہے ہمارا ڈالر کے مقابلے میں پاک روپی اور جو ہے ڈی ویلیو ہو، اور اس طرح اور جو ہے انفلیشن بڑھے، مہنگائیاں بڑھیں، اور ہماری جو ڈالر کی کمی ہے وہ اور ایسی ہو جائے کہ ہم ادائیگی بھی نہ کر سکیں، اور بہت ساری ایلسیاں اور پرچیزز اور دوائیاں بنانے کا کام اور دیگر چیزوں کے بہت سارے ڈالر کی شارٹیج ہے۔ لیکن دوسری طرف جو ہم اقتصادی انگیجمنٹ کرنا چاہتے تھے اندرونی طور پہ کہ پاکستان کا کیپٹل فلائٹ جو سرمایہ باہر جا رہا ہے اسے روک سکیں، اس میں بھی آپ کی ضرورت یہ ہے کہ تمام جو ہیں سٹیک ہولڈر کو ساتھ لے کے بیٹھتے، تاجر برادری کو لے کے بیٹھیں، صنعت کاروں کو لے کے بیٹھیں، تمام سیاسی پارٹیوں کو ساتھ لے کے بیٹھیں، تاکہ لوگوں کو یہ یقین ہو کہ یہ ایک ایسی پالیسی ہے کہ کل کو حکومتیں آتی رہیں جاتی رہیں لیکن منصفانہ الیکشن ہوتے رہیں گے، کوئی مداخلت نہیں ہوگی، لیکن ملک کی اقتصادی جو روڈ میپ ہے جس طرف قوم کو ڈال دیا گیا ہے کہ جس کے اندر ایک پالیسی سازی ہوگی اور پالیسی کی کنسسٹنسی ہوگی، کہ اس کے اندر ایک ٹھہراؤ ہوگا اور لانگ ٹرم پالیسی ہوگی جس میں گول حاصل کیے جائیں گے، جو ہم اپنے ٹارگٹ طے کریں گے انہیں حاصل کرنا بہت ضروری ہے۔
देखिए मैं तनकीद करता हूँ, ठीक। ये ऐसी सियासी पार्टियां भी हैं लाइक मुस्लिम लीग नून कि वो उसको अपनी जो है एडवर्टीजमेंट कैंपेन बनाते हैं कि हमने तो ऑरेंज ट्रेन भी बना दी है, और लेकिन मैं ये ठीक। समझता हूँ कि शाहीन आखिर साहब, वो वक्त की कहाँ। कमी है, गुफ्तगू के तसलसल को किसी दूसरे प्रोग्राम में फिर कंटिन्यू करेंगे। बहुत शुक्रिया, आपने बड़े अच्छे से अपना तज्जिया दिया। नाज़रीन, प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखंदासीं। वक्त थियो आहे मुख़्तसिर वक़फ़े जो, वठूं था वक़फ़ो। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं। प्रोग्राम जे ॿिए हिसे में ॻाल्हि कंदासीं साॻी सूरत हाल जेका अदलिया जे हवाले सां आहे, जंहिंमें क़ौमी असेंबली जे मेंबरनि पारां पिणु तनक़ीद कई वई आहे त अदलिया खे अहिड़ा फ़ैसिला न करणु घुरिजनि या अहिड़ो को विरसो छॾणु घुरिजे जंहिंखे सुठनि लफ़्ज़नि में यादि कयो वञे। ऐं IMF वारे मामले ते ॻाल्हाईंदासीं। इन हवाले सां असांखे सीनियर सहाफ़ी तज़्ज़ियेनिगार जावेद लांघा साहब जॉइन कयो आहे। जावेद साहब भली कार, तव्हां प्रोग्राम में जॉइन कयो। जावेद साहब, अदलिया में जेका डिवीज़न आहे, मुख़्तलिफ़ असां ॾिसूं था गुज़िरियल हिकु साल खां वठी मुख़्तलिफ़ जेका मामला आहिनि उहा खुली करे साम्हूं अची चुकी आहे। साॻियो ई जेको अॼु जेका सिविलियन ऐं फ़ौजी अदालतनि वारा जेके मामला आहिनि, जिन ते पिटिशनर्स अदालतनि में वयूं, चीफ जस्टिस पारां 9 रुकनी बेंच जोड़ी वई। जस्टिस क़ाज़ी फ़ाइज़ ईसा इहो चई पाण खे बेंच खां अलॻि करे छॾियो त जेसिताईं प्रैक्टिस ऐं प्रोसीजर वारो जेको मामिलो आहे बिल जो, उहो हिकु पासे नथो थिए, तेसिताईं हू कंहिं बि ठहंदड़ बेंच खे बेंच ई नथो मञे, इन कंहिं बेंच जो हिसो थी थो सघे। केस खां ॿुधण खे हुन चयो त माज़रत नथी करे सघे, नथो कयां, पर उन बावजूदि जेसिताईं उन जो फ़ैसिलो नथो थिए तेसिताईं को बि बेंच जेको आहे उहो गैर क़ानूनी आहे या उनखे बेंच नथो मञी सघिजे। उन बावजूदि चीफ जस्टिस 7 रुकनी बेंच ॿिनि जजनि जे एतिराज़ करण ऐं उन्हनि जे अलॻि थियण खां पोइ 7 रुकनी बेंच जेका जोड़े ऐं जेका ॿुधणी आहे सुभाणे ताईं मुलतवी कई वई आहे। वाज़े तौर ते असांखे डिवीज़न नज़र अचे थी त भई उन्हनि माण्हुनि खे इहो शेल्टर ॾियण जी कोशिशि कई थी वञे त जीअं केस खे जल्दी उकलाए सघिजे, जेके 9 मई जी दहशतगर्दी में मुलविस रहिया। छा चवंदो? ॾिसो, एग्ज़ैक्टली डिवीज़न त तमामु घणो अॻु जेका ज़ाहिर थी चुकी आहे। ऐं मुंहिंजे ख़्याल में लास्ट एफर्ट्स आहिनि उन ग्रुप जूं अदालतुनि में जेके हमख्याल जिन खे सॾियो पियो वियो या जिन मुसलसल फ़ैसिला पिया कया ऐं हिकिड़ो मख़सूस पार्टी खे दौर खे रिलीफ ॾियणु पियो चाहियो। ऐं जॾहिं खां जस्टिस क़ाज़ी फ़ाइज़ ईसा जो नोटिफिकेशन थी वियो आहे फ्यूचर चीफ जस्टिस जी सुप्रीम कोर्ट, त उन खां पोइ मुंहिंजे ख़्याल में लास्ट एफर्ट्स आहिनि जेके चीफ जस्टिस ऐं मुंहिंजा हमख्याल जज आहिनि उहे करे रहिया आहिनि मामलनि खे कंहिं न कंहिं हवाले सां ऐं वेंदे वेंदे रिलीफ ॾिजे। पर मुंहिंजे ख़्याल में फुटाइल एक्सरसाइज़ थी वई आहे हाणे। इन जो को ख़ासि अहमियत कान्हे का, छाकाणि जो मैसेज हेरारकी में हलियो वेंदो आहे। क़ाज़ी फ़ाइज़ सां जो नोटिफिकेशन थियण खां पोइ जेके सॼियूं अदालतूं आहिनि या इंतिज़ामी ढांचो आहे जस्टिस जो, उन्हनि सभिनी ॾे इहो मैसेज क्लियरली हलियो थो वञे त जेको फ्यूचर जो चीफ जस्टिस आहे उहो क़ाज़ी फ़ाइज़ ईसा आहे ऐं 2-3 महीननि खां पोइ हिकिड़ी नई कोर्ट हूंदी, जी नई क़यादत हूंदी। इन करे जस्टिस उमर अता बंदियाल तरफ़ां जेकी कोशिशूं आहिनि उहे उन सिलसिले जूं आहिनि त तासुर इहो त चीफ जस्टिस साहिबु जेको आहे पंहिंजे वेंदे वेंदे का बहितर लेगेसी छॾे वेंदो ऐं जहिड़े क़िस्म जा मुंहिंजा जेस्टर पिया आया गुज़िरियल जेके केसिस में, उन मां लॻो पियो त चीफ जस्टिस साहिबु जेको आहे उहा कूल डाउन थींदो ऐं जीअं विच में जजनि जे विच में जेके मुख़्तलिफ़ क़िस्म जा इंटरेक्शन थिया उन मां बि लॻो पियो त चीफ जस्टिस साहिबु का जेको आहे पीस ऑफ माइंड में अची वेंदो ऐं वेंदे वेंदे का बहितर लेगेसी छॾींदो, पर नथो लॻे। ऐं जेका ताज़ियूं डेवलपमेंट्स आहिनि उन मां त बिल्कुलु इहो ज़ाहिर आहे चीफ जस्टिस साहिबु आख़िरी एफर्ट्स जेके आहिनि उहे करण लाइ जेको आहे सो आतो आहे ऐं जेके बि हुनजा हमख्याल आहिनि, हाणे ॾिसे त हमख्याल जेके हुनजा जज आहिनि उहे केतिरे हद ताईं ऐं केतिरो जेको आहे चीफ जस्टिस आहे हिन सॼनि मूव्स में गॾु बीहनि था, छाकाणि उन्हनि जो पंहिंजो हिकिड़ो फ्यूचर आहे, मुस्तक़बिल आहे, उन्हनि जा प्रमोशन्स आहिनि ऐं उन्हनि मां ई जेको आहे सो फ्यूचर जा जेके चीफ जस्टिस थियणा आहिनि। इन करे ॾिसूं त इन जेका आहे सा कंट्रोवर्सी खे केतिरो खणी था वञनि। पाकिस्तान जेका हाणोकी माशी सूरत आहे उहा एतिरो जल्दी जेका तब्दील थिए या डेवलप थिए या हुन में का वॾी इनकलाबी तब्दीली अचे, इन जो त जेको तसवर ई न करणु घुरिजे। मुंहिंजे ख़्याल में जेका पाकिस्तानी मौजूदा सरकार आहे या एस्टेब्लिशमेंट आहे उहा घटि में घटि इन ॻाल्हि ते कन्विंस थी चुका आहिनि त IMF ऐं अमेरिका ऐं यूरोप ते जेको वधि में वधि हुननि जो माज़ी में इनसार रहियो आहे उहो शायदि हाणे
ईअं न रहंदो। इन करे प्लान बी जेको आहे उहो न सिर्फ़ु एक्टिव आहे बल्कि इन्फोर्स बि थिए पियो मुख़्तलिफ़ हालनि सां। असांखे रिफ्लेक्शन ॾिसण थो ताज़ो जेको चाइना ऐं सऊदी अरब तरफ़ां जेको इन्वेस्टमेंट जो हिकिड़ी वॾी इन्वेस्टमेंट जो $120-130 अरब जी जेका इन्वेस्टमेंट आहे फ्यूचर जी, जंहिंमें UAE बि आहे, इहो मुंहिंजे ख़्याल में वॾो तमामु ऐलान आहे। थोरे जो इहा इन्वेस्टमेंट तमामु जल्दी न थी सघंदी ऐं इन सां का एब्रप्ट असांखे तब्दीली या बहितरी नज़र न ईंदी, पर मुंहिंजे ख़्याल में जेको प्लान बी आहे उन ते किथे न किथे कमु थियणु लॻो आहे ऐं चाइना जो हुन में तमामु घणो रोल आहे। सीपेक जो रिवाइज़ थियणु ऐं ॿिया जेके मामला आहिनि उन्हनि सां इहो जेको आहे सो सिग्निफिकेंट असांखे ॾिसण में थो अचे त जेका IMF ते रिलायंस आहे उहा पाकिस्तान रस्मी करे छॾी आहे, छाकाणि जो एतिरो जल्दी पुल आउट IMF जे सिस्टम खां ऐं अमेरिका जे सिस्टम खां पाकिस्तान नथो थी सघे। तमामु घणनि शयुनि ते इनसार आहे ऐं GSP+ जेको स्टेटस आहे उहो यूरोपीय यूनियन जो ई पाकिस्तान खे ॾिनल आहे। पाकिस्तान जो जेका कॉटन एक्सपोर्ट आहे उहा सभ खां वधीक यूरोप में वेंदी आहे। इहो ख़ासि स्टेटस पाकिस्तान खे ॾिनो वियो हुयो आसिफ अली ज़रदारी जे दौर में। उन खां पोइ कंटिन्यू इहो स्टेटस पाकिस्तान इंजॉय कंदो रहियो आहे ऐं कॉटन जी जेकी प्रोडक्शन आहे उहा घणी होॾे ई वेंदी आहे। इन करे यूरोप सां जेका एंगेजमेंट आहे उहा पाकिस्तान जी रहंदी, IMF सां बि रहंदी, पर उहा घणे भाङे रस्मी आहे। पाकिस्तान जेका एस्टेब्लिशमेंट आहे हुकूमत आहे ऐं जेके पॉलिसी मेकर्स आहिनि उन्हनि उमेद छॾे ॾिनी आहे IMF जे कर्ज़ ते रिलाए करण जी। इन करे ई तव्हांखे ॿिया पासा नज़र अचनि पिया जेके LNG जो जेको सस्ती LNG आहे अज़रबाईजान सां हुनजो मुआइदो आहे, ईरान सां एनर्जी ऐं बाटर सिस्टम जेको आहे जिन्स जे बदिले जिन्स ॾियण जा जेके आहिनि, या सेंट्रल एशिया जो जेको मुआइदो हो टैपी वारो गैस जो जंहिंमें इंडिया बि शामिल हो, शायदि हाणे इंडिया न हूंदो, सिर्फ़ु तुर्कमानिस्तान अफ़गानिस्तान ऐं पाकिस्तान हूंदा। टेप थी वई आहे उहा जेका पुराणी जेका पाइपलाइन आहे। इन्हनि सभिनी मनसूबनि ते अमल कंदा। ज़ाहिर आहे इन जो हिकिड़ा कॉन्सिक्वेंसिस बि आहिनि पॉलिटिकल ऐं इंटरनेशनल जेके तालुकात आहिनि उन्हनि में अमेरिकन्स ऐं उनजा इतिहादी जेके आहिनि इहे पाकिस्तान सां कीअं ट्रीट था कनि ऐं ख़ासि करे चाइना ऐं सऊदी अरब केतिरो प्रोएक्टिव रोल पैदा था कनि पाकिस्तान जी जेका आहे सो इकॉनमी खे बूस्ट ॾियण लाइ। बज़ाहिर त लॻे थो प्लान बी में इहे ॿई मुल्क बीठा आहिनि ऐं बीहंदा बि, छाकाणि हिन जा तमामु घणा इंट्रस्ट आहिनि मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा मल्टी डायमेंशनल पाकिस्तान में स्ट्रेटेजिक बि आहिनि, मुआशी बि आहिनि। इन करे चाइना जो जी वॾी इन्वेस्टमेंट थियल आहे $50 अरब जी सीपेक में, ऐं उहो कहिड़ी बि सूरत में हुनखे विञाइण न चाहींदा। मुंहिंजे ख़्याल में इहे मटीरियलाइज़ थींदे नज़र ईंदा, पर इन सां हिकिड़ो तवाज़ुन बि मूंखे ॾिसण में थो अचे फ्यूचर में। पाकिस्तान जो जेको इम्बेलेंस हो ऐं गैर मुतवाज़िन जेका फॉरेन पॉलिसी झुकाव हो तमामु घणो यूरोप ऐं अमेरिका ॾांहुं, उन में बि हिकिड़ो तवाज़ुन ईंदो ऐं पाकिस्तान जेको इन ई तरीक़े से सही नमूने सां हली सघे थो जॾहिं ॿिन्ही मुल्कनि सां या ॿिन्ही ब्लाकनि सां हुनजा तालुकात जेके आहिनि उहे विच तरा ऐं मुतवाज़िन हुजनि। ठीक, वॾी महिरबानी जावेद साहब, तव्हां पंहिंजो मौक़िफ़ ॾियण लाइ असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। नाज़िन सीनियर सहाफ़ी तर्ज़े निगार जावेद लांघा साहब सां गॾु हुननि जो चवणु हो त इन जेको झुकाव आहे यूरोप खां वठी ॿियनि दोस्त मुल्कनि प्लान बी जेको हुकूमत जो मुआशी हवाले सां साम्हूं आयो आहे, इन सां यकीनन तवाज़ुन बि पैदा थींदो ऐं के क़दर सूरत हाल खे मुआशी हवाले सां हुकूमत तोड़े जो इन्वेस्टमेंट एॾी जल्दी न थींदियूं, पर उन बावजूदि हुकूमत खे हिकिड़ी वॾी होप आहे जंहिंसां मुआशी सूरत हाल खे ते हुकूमत के क़दर जेको आहे सो उनखे बहितर करण तरफ़ वञी सघे थी। अदालती हवाले सां हुनजो चवणु हो त ज़ाहिर आहे जस्टिस उमर अतिया बंदियाल जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जे चीफ जस्टिस जे नोटिफिकेशन खां पोइ या अनाउंसमेंट थियण खां पोइ हिकिड़ो मैसेज पिणु हली वियो आहे त 2-3 महीननि खां पोइ काफ़ी शयूं तब्दील हूंदियूं ऐं समूरो वहिंवार जेको आहे सो चेंज थी वेंदो। इन हवाले सां मौजूदा जेको चीफ जस्टिस आहे उन जूं हिकिड़े ग्रुप जे लाइ हिकिड़ी लॉबी जे लाइ जेके कोशिशूं आहिनि उहे पंहिंजे आख़िरी पसाहनि में आहिनि। नाज़िन, इन ते अॼोके प्रोग्राम जो वक़्तु पिणु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह वाही।